वीडियो। हेलो गाइस, तो हम आ गए हैं शॉपिंग करने। आज के व्लॉग ह दूसरा दिन के हरे संगवारी हो, मतलब कि सोमवार के हरे, जिन दिन उपास रहिस ओ दिन के। त मेहा उपास रहे हव अउ हमन ह जात हन गोल बाजार चूड़ी उड़ी के शॉपिंग करे बर अउ कुछ मेकअप सामान वगैरह के। तो फिर रविवार के बंद रहिस हे, तेकर नाम से शॉपिंग नइ हो पाए रहिस हे। अउ पतिदेव ह कार ल लेके शोरूम गे रहिस हे सर्विसिंग कराए बर। तो फिर हमन ह सरोज के गाड़ी में ही गे हन संगवारी हो। तो फिर ये हरे रायपुर की घड़ी चौक, जेन बहुत ज़्यादा खाली रहिस हे, काबर कि हमन ह करीब 12:30, 1 बजे गे रहेन, तो ऑफिस वाले मन तो ऑफिस चल दे रहिथे, तेकर नाम से खाली रहिस हे। तो फिर पहुंच गए संगवारी हो। दो डाकू निकल पड़े हैं। हाँ। मिशन के लिए। मिशन में पहुंच चुके हैं। काम को अंजाम देना बाकी है। I hope कि भीड़ मत रहे आज, एकदम कचकच वाला। नहीं तो हमारा मजा किरकिरा हो जाएगा। हाँ। बनारस की गलियों में पहुंच चुके हैं हम। रायपुर के। रायपुर का बनारस है ये, जिसकी पतली पतली गलियां हैं। हाँ। गोल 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 गोल। यहाँ से कहाँ जाना है हमें? सीधा। पूजा फैंसी? हाँ, नहीं, आगे। एकर बड़े शॉप में जाबो। तो गाइस, हम आ चुके हैं पूजा फैंसी स्टोर। जी हाँ, चलो, आज खुले हवय। एक सब दिन बंद रहिस, कल बंद रहिस, दिन खोल। तो संगवारी हो, आप मन ह ना पूरा पूरा वीडियो ला देखे करो। जेन ला ज्यादा जरूरत है ये सब चीज के, ओ मन ह ना संगवारी पूरा वीडियो देखे करो, काबर कि मैं ह नाम अउ जगह के एड्रेस जरूर से बतात हव। तो ये हेबे गोल बाजार में पूजा फैंसी करके। आप मन कोई भी दुकानदार से पूछू ना तो जरूर से बता दिही ये दुकान के नाम ला। तो इहाँ आप मन आके ले सकते हो संगवारी। कंगन के 1000 से ज्यादा वेराइटी हेबे इहाँ, अउ एकदम अच्छा हेबे। मैं अपन पूरा शादी के शॉपिंग यहीं से करे रहे हव चूड़ी मन के। तो फिर मैं सरोज ला भी ले हव संगवारी हो, एकदम ना मतलब कि किसी चीज के लिए ना आप मन ला ना लहुटे ल नहीं लागे, ऐसे टाइप से ये दुकान हेबे। हर चीज मिलही, सेट करवाबे तो सेट करके भी मिल जाही, अपन से लेबे तो अपन से भी। तो हमन ह अपन से ले हन संगवारी हो, काबर कि हमन ह ना वो दिन पूरा कंगन वंगन मन ल ले डरे रहेन, तो फिर हमन ह ना आज चूड़ी मन ल ले हन अउ कुछ कुछ कंगन ल ले हन। तेला मैं ह अगले वाले व्लॉग में दिखाहूँ मोर वाला कंगन ला। तो फिर तो आप मन ह व्लॉग ला एंजॉय करो संगवारी हो, अउ जेन जगह वॉइस ओवर के जरूरत पड़ही, मैं ह ओ जगह वॉइस ओवर करहूँ। तो चलो बने रहो व्लॉग में। ओकर बाद हमन ह स्टाइल शॉप आ गेन संगवारी हो। ये ना बहुत बड़े दुकान हरे, शॉप हरे, अउ इहाँ ना सिर्फ ब्रांडेड ही प्रोडक्ट मिलथे, अउ वैसे लोकल फोकल वाला नहीं मिले, लेकिन ब्रांडेड में भी सस्ता से लेकर महंगा तक हर एक चीज मिलथे। तो हमन ह ए जगह सुगर के देखत रहेन फाउंडेशन वगैरह, तो फिर सरोज के मैं टेस्ट करके देखत रही संगवारी। हमेशा ना फाउंडेशन ला टेस्ट करके ही देखना चाहिए। हाथ में बोलथे कोई भी शॉप वाले मन ह, लेकिन आप मन ला बोलना है कि फेस में करके दिखा करके। हाथ में थोड़ी ना फाउंडेशन लगाथन, फेस में लगाथन, तो उन्हें चेहरा में लगा करके दिखा करके बोलना है। फिर ना देख सकत हो, मैं भी देखत रहूँ, लेकिन ना मोर ना जे भी फाउंडेशन तेन ह ना मोर स्किन से थोड़ा अउ ज्यादा लाइट रहिस, अउ लाइट ज्यादा लेबे ना, जतके ज्यादा लाइट लेबे उतने ज्यादा ना चेहरा है ना 1-2 घंटा बाद काला दिखे के चालू हो जाथे। तो फिर वैसने नहीं लेना चाहिए संगवारी हो। तो मोर सेट के ना नहीं रहिसे, त मैं नहीं लिया। अउ बाकी ब्रांड में रहिसे, लेकिन मोला सुगर के चाहिए रहिस, तो सुगर में नहीं रहिसे, तो मैं अउ कभी आहूँ ना तो लेहूँ। तो फिर हमन आ गए मोर फेवरेट जैन जूस में। तो यहाँ पिए हूँ मैं शेक अउ सरोज पीसे मोजिटो। फिर चीयर्स करके हमन आ गए। जात हे, बाय बाय। ये गाइस, जा रहे हैं ये लोग। बाय। हाँ। क्या? तो संगवारी हो, हमन ला रायपुर ले निकलत शाम हो चुके रहिस हे, लेकिन हमन ला देखो तो, ये अच्छा लग रहा है। आज लेनाच रहिस पौधा। हर बार आवन, हर बार इसने होवय, तो हमन ह सोच लिए लेना है, मतलब लेना है करके, तहान हमन नर्सरी में घुस गेन संगवारी हो। गुलाब लेबो ना, गुलाब लेबो, इसने फूल लेबो, दे ना फूल, सौ पत्ती ल कत्ता काय करबे? चुप, हमर बर लेबो। अंधियार हो गया, कहाँ ले? सस्ता में दे दी आज, की था तो। Yeah, boy. और इंडोर प्लांट कौन कौन सा है, उसको पहले बता दो। इंडोर, घर के अंदर धूप में नहीं रखना है उसको। 15 है भैया ये टोटल। हाँ, गिनो नहीं। ठीक है ना, वो तो रेट अभी जरूर है ना। हाँ। सबका रेट अलग है। भैया, घर वाला पौधा कौन सा है, उसको बताओ, छाया वाला। इसमें देखिए, हाँ। छाया में इसको रख सकते हैं। हाँ। अंदर नहीं, सेमी शेड में रखेंगे। हाँ, हाँ, हाँ। इसको रखेंगे, इसको रखेंगे, तीन ही पौधा है। हाँ, और एकदम रूम के अंदर रखना है भैया, उस टाइप का है क्या? इसमें ऊपर लाइट जला के, ये लाइन में खूब बढ़िया पौधा भी है। ये इधर। सफेद पत्ता बोले। अच्छा, ये तो है घर में। नहीं, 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 वो अच्छा नहीं लगता। और ये फूल कितने का है? कितना अच्छा पौधा है, देखिए। ये फूल? ये भी इंडोर वाला है। ये फूल का बताओ ना। तो दिया हूँ आपको। कितना रुपए? 80 रुपए का। चल ना यार, ये सब तो हम चल, चल एक बार बताओ, लिखोगे कि ऐसे जोड़ोगे? मैं जोड़ दूंगा। इसको भी रख सकते हैं इंडोर में। नहीं, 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 वैसे ही है। गुड लक प्लांट। उसी के लिए रहते हैं। तो क्या? ये नहीं लिए है ना? कितने का है? 60 रुपए का होगा। दे दो। तो संगवारी हो, इहाँ इतना सारा पौधा, सो पत्ती वगैरह ले हवन कि हमन ही नहीं सोचे रहेन कि इतना कर ले डरबो इसे करके, लेकिन धीरे धीरे लेवा गे। अउ ना संगवारी हो, दिन रहितिस त अउ जादा लेवा जातिस। अउ मैं कतना कन पौधा ले हव तेला अलग से मैं वीडियो बनाहूँ अउ एक एक ठन के नाम बताहूँ, तेकर बाद आप मन देख लूहू कइसने तेला। तो संगवारी हो, देख सकत हो मैं कतना सारा पौधा ले हवं। अउ पूरा एक जगह नहीं, तेकर नाम से जादा नहीं दिखत हे, लेकिन मैं अलग से वीडियो बनाहूँ ना, तेमा जरूर से दिखही। तो आप मन वीडियो ला एंजॉय करव। नर्सरीज में बहुत ज़्यादा टाइम लग गे संगवारी हो, फिर हमन ह घर 8, 8:30 के आसपास पहुँचे हवन। तो ये हरे हमर गांव के रास्ता। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ मैं आ गे हूँ अभी रायपुर से, अउ मोला टाइम हो गे संगवारी हो, अभी बजत हे 7, रात के 7 बजत हे, अउ आए हूँ अभी, टाइम हो गे रिहिस तेला आप मन ह दूसरा वाले व्लॉग में देखहू। तो संगवारी हो, अभी पूजा पाठ के तैयारी करना हे, माँ ह बहुत सारा करके रख चुके हे, अउ डोंगा ला नहीं बनाए, तो फिर अभी डोंगा ला बनाबो, फिर जब चांद आही तब पूजा पाठ करबो संगवारी हो, चंदा आही तब पूजा पाठ करबो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, तैयारी वैयारी कर लेथंव, ओकर बाद आप मन से मिलथंव, तब तक के लिए व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, मैं सीधा आके डोंगा बनाए बर भिड़ गे हूँ। माँ ह तो 90% तैयारी कर ही चुके रहिस संगवारी हो, त डोंगा बस नहीं बने रहिस ना, त मैं ह गोबर के डोंगा बनावत हूँ, देख सकत हो आप मन ह। अउ ये ह मैं जल्दी जल्दी के नाम से इसने बना दे हूँ, अलवर जलवा टाइप के। अउ पिछला टाइम ना अउ एकदम अच्छे से बनाए रहे हवन, तो वो जगह मैं बनावत हूँ माँ अउ मोर बर, दोनों बर। पहली मोर बर बनाए हूँ, तहन माँ बर बनाए हूँ। खैर, दोनों एके हरे, कोई भी रख सकथे। तो देख सकत हो संगवारी हो, बन गे डोंगा, दो ठोक बनाथे तेकर सेती। ये दे। अउ ए जगह में हा डोंगा मन ला रखत हव अउ सजावत हव संगवारी हो। जैसे हमन हर चीज में सजथन, वैसने मैं सोचथव कि भगवान मन ला भी सजना चाहिए। अउ तेकर नाम से ना मैं पूरा फूल मन ला ऐसे तोड़ तोड़ के ना और आजू बाजू में करत रहे हव, ताकि दिखे में भी अच्छा लगे ऐसे करके। तो मैं इही काम ला करत हव संगवारी हो, देख सकत हव आप मन हा। अउ ए जगह सीधा कैमरा ला ना फिट कर दे रहे हव, ताकि सब चीज ह नी रिकॉर्ड हो पावे ऐसे करके। दिया निकाल लेथव। अउ दिया। हाँ। या। हूम ह नहीं है मेर। बंदर ला लेबे, बंदर। ये सब ला लाए। संगवारी हो, देख सकत हो, पूरा तैयारी हो चुके हेवय दोनों झन के, माँ अउ मोर, दोनों झन उपास रहिथन तेकर नाम से, तो देख सकत हो। संगवारी हो, चंदा उगे हेवय त देखे ल जावत हन छत। कती हे? तो देख सकत हो संगवारी हो, दिख गे। पिकनिक पौधा हे वो, दे बे, एती, एती रे। पिकनिक पीछू। संगवारी हो, फरहार तो हो गे, तो चलो इही जगह समाप्त करत हँव आज के ब्लॉग ला। कैसे लगिस कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।